समग्र भारतवर्ष मध्य जेते साधु सन्त मानकर जीवनी आमे पढ़ीचे बा अध्ययन करिचे से मध्य दुई जन थिले शून्य पुरुष से दुई जन होइचंती सन्थ कबीर एवं महापुरुष अच्युतानंद पुरुषोत्तम देवଙ୍କ राजत्व काल रे 1482 ख्रीष्टाब्द कटक जिले में जन्मलाभ करथिले। महानदीर दीपांचल तिलकणा ग्राम थिला तांकर जन्मभूमि एवं तांकर साधना पीठ थिला नेमाल बट। तिलकणा ठारू नेमाल 1 किलोमीटर दूर रे अवस्थित। सन्थ अच्युतानंद तत्कालीन समाज रे घोर दुख दुर्दशा दैन्यता भितर जीवन अतिवाहित करथिले। से समय उग्र जातीयण भेदभाव मुस्लिम मानकर अत्याचार ये सब को लक्ष्य करी से अति म्रियमाण हो पड़े। जहा से ये सब समस्यार सम्मुखीन होगापाई बहुत किसी आध्यात्मिक मार्ग को से पाथेय करते। से आध्यात्मिक मार्ग थिला तांको जीवनर एकमात्र लक्ष्य। तांकर पिता दीनबंधु खुंटिया थिले पुरी श्रीमंदिर खुंटिया एवं खुंटिया काम करी तांको परिवार को पोषण करथिले। सन्थ अच्युतानंद परिवार दुख दैन्यता भितर घांटी होते। तेणु करिकी तांकर पिता तांको अधिक शिक्षा देवाई सक्षम हो पार नथिले। से ग्राम चाटशाली रे थिबा माटी वंश अवधान मानक पाखरे संस्कृत शिक्षा लाभ करथिले। जेतेबेले तांको 23 वर्ष बयस है से समय पुरी रे रथयात्रा आरंभ होता है। 1505 मसीह श्री चैतन्य बंगालू श्रीक्षेत्र को आसी। अच्युतानंद तांको बापा माँ सहित श्रीक्षेत्र यात्रा कले। श्रीक्षेत्र रे पहुँची से रथयात्रा देखिले जे श्री चैतन्यकर नाम संकीर्तन। यही नाम संकीर्तन में से अत्यंत भावविवल हो पड़े एवं परे चैतन्य को से साक्षात कले। श्री चैतन्य अच्युतानंद को देखला मात्रे कोलागत कले एवं तांको बहुत आदर कले। यार किछि दिन परे किछि समय परे बा किछि दिन परे से तांकर शिष्य सनातन गोसाई की डाकी अच्युतानंद को गौड़ीय वैष्णव दीक्षा दीक्षित करने निर्देश देले। सनातन गोसाई श्री चैतन्य को श्री मंदिर रे सिद्ध जो बट गणेश अच्छी सेठा को डाकी नहीं तांको श्याम पंचाक्षर मंत्र रे दीक्षित कले एवं तांकर नाम देले अच्युतानंद। परवर्ती समय दीक्षा ग्रहण परे से अच्युतानंद नाम रे नामित हेले। किंतु पिलादिन रे तांकर माँकर नाम थिला अगणी अगाड़ी अनंत एवं माँकर आउ गोटे नाम थिला अच्युत। जहा मातृ माँकर नाम एवं गुरु दीक्षा परे अच्युत नाम यही नामटी तांको विशेष भाव में समाज रे प्रभावित करिथिला। से चैतन्य ठारू दीक्षा नेला परे किछि दिन श्रीक्षेत्र अवस्थान करी निज ग्राम को फेरी आसते। फेरी आसी नेमाल बट निकट में से जाई गौड़ीय वैष्णव चिंताधारा से हरे कृष्ण हरे राम जप सदाबले करने को लगिले। ये सबू किछि दिन कलापर पुणी 1509 मसीह से श्रीक्षेत्र को गले। सेठारे श्री चैतन्य को दर्शन कला परे बा साक्षात कला परे श्री चैतन्य तांको तीर्थाटन करने निर्देश देले। सन्थ अच्युतानंद गुरुंग वाक्य रक्षा करी श्री चैतन्य का कथा ग्रहण करी से तीर्थाटन जावाई मन स्थिर कले एवं तीर्थाटन रे बाहरिले। ये तीर्थाटन जावा भितर से पुरी जाई रामेश्वर चित्रकूट द्वारका अयोध्या मथुरा काशी वाराणसी आदि तीर्थस्थान गुड़िक भ्रमण करी श्रीक्षेत्र को फेरी आसिले। यही तीर्थाटन पाई तांको 12 वर्ष काल समय अतिवाहित करिया पड़ी। जेतेबेले से श्रीक्षेत्र को फेरी आसिले
ସେତେବେଳେ ସେ ଆଉ 4 ଜଣ ଶାଖା ବା ସଖାଙ୍କୁ ଭେଟିଲେ ବା ସାଙ୍ଗଙ୍କୁ ଭେଟିଲେ। ସେମାନେ ଥିଲେ ଅନନ୍ତ, ଯଶୋବନ୍ତ, ବଳରାମ, ଜଗନ୍ନାଥ ଦାସ। ଏଇ 5 ଜଣଙ୍କର ସାକ୍ଷାତ ଏକ ମଣିକାଞ୍ଚନ ସଂଯୋଗ ପରି ହେଲା। ଏଇ 5 ଜଣ ହିଁ ବିଭିନ୍ନ ଗୁରୁଙ୍କ ଠାରୁ ଦୀକ୍ଷା ଗ୍ରହଣ କରିଥିଲେ ମଧ୍ୟ ସେମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଗୋଟିଏ ଚିନ୍ତାଧାରା ଥିଲା ଜଗନ୍ନାଥ ଚେତନା। ସେହି ଜଗନ୍ନାଥ ଚେତନାରେ ଉଦ୍ବୁଦ୍ଧ ହୋଇ ସେମାନେ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଚେତନାର ଉତ୍ସ ଉପଲବ୍ଧି କରିପାରିଥିଲେ ଏବଂ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ଆଧାର କରି ସେଇମାନେ ପଞ୍ଚସଖାମାନେ ବିଭିନ୍ନ ଗୀତା, ସଂହିତା, ଭଜନ, ଜଣାଣ, ପୁରାଣ, ମାଳିକା ଶାସ୍ତ୍ର ରଚନା କଲେ। ମାଳିକା ଶାସ୍ତ୍ର ଏକ ଚେତନାମୂଳକ ଶାସ୍ତ୍ର ଏବଂ ଭବିଷ୍ୟତ ନିର୍ଣ୍ଣୟ କରିବାର ଏକ ଦିଗ୍ଦର୍ଶନ କହିଲେ ଅତ୍ୟୁକ୍ତି ହେବ ନାହିଁ। ସେଥିପାଇଁ ତତ୍କାଳୀନ ସମାଜରେ ଏଇ 5 ଜଣଙ୍କୁ ପଞ୍ଚସଖା ବୋଲିକି ଲୋକମାନେ କହିଲେ। ଏଇ ପଞ୍ଚସଖା କହିବା ଭିତରେ ଲୋକ ବି କହୁଥିଲେ, ଅଗମ୍ୟ ଭାବ ଜାଣେ ଯଶୋବନ୍ତ, ଗାରକଟା ଯନ୍ତ୍ର ଜାଣେ ଅନନ୍ତ, ଆଗତ ନାଗତ ଅଚ୍ୟୁତ ଭଣେ, ବଳରାମ ଦାସ ତତ୍ତ୍ୱ ବଖଣେ, ଭକ୍ତିର ଭାବ ଜାଣେ ଜଗନ୍ନାଥ, ପଞ୍ଚସଖାଏ ଓଡ଼ିଶା ମହନ୍ତ। ମହନ୍ତ କହିଲେ କୌଣସି ଗାଦିର ଏମାନେ ଅଧିକାରୀ ନଥିଲେ। ଏମାନେ ଥିଲେ ତତ୍କାଳୀନ ସମାଜରେ ଯେଉଁ ଭାଷାଗତ ବିଶୃଙ୍ଖଳା ସୃଷ୍ଟି ହୋଇଥିଲା ସେ ଭାଷାର ସଂସ୍କାର ପରିବର୍ତ୍ତନ ଆଣିବା ପାଇଁ ଏବଂ ଜନସାଧାରଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଥିବା କୁସଂସ୍କାରକୁ ଦୂର କରିବା ପାଇଁ ଏହି ପଞ୍ଚସଖାମାନେ ଅଗ୍ରଦୂତ ସାଜି ଓଡ଼ିଶାରେ ସେମାନେ ନାମ କୀର୍ତ୍ତନ ଜରିଆରେ ସଂକୀର୍ତ୍ତନ ଜରିଆରେ ଲୋକମାନଙ୍କୁ ପ୍ରଭାବିତ କରିଥିଲେ। ଯାହାଫଳରେ କି ତତ୍କାଳୀନ ଲୋକମାନେ ତାଙ୍କ କଥାରେ ଉଦ୍ବୁଦ୍ଧ ହୋଇ ଓଡ଼ିଶାର ସମ୍ମାନ ଗୌରବ ରକ୍ଷା କରିବା ସହିତ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ ସଂସ୍କୃତିକୁ ସୁରକ୍ଷା ଦେବା ନିମିତ୍ତ ସେମାନେ ସମସ୍ତେ ଏକଜୁଟ ହୋଇପାରିଥିଲେ। ଏହା ଥିଲା ତତ୍କାଳୀନ ପଞ୍ଚସଖାମାନଙ୍କର ଆଭିମୁଖ୍ୟ। ସେମାନେ ସମାଜର କଲ୍ୟାଣ ପାଇଁ ଶାସ୍ତ୍ର ରଚନା କରିଥିଲେ। ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ, 36 ସଂହିତା, 78 ଗୀତା, 500 ମାଳିକା ଏବଂ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଭଜନ, ଜଣାଣ, ସ୍ତବ, ସ୍ତୁତି ଲେଖିଥିଲେ। ଏସବୁ ଲେଖାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଥିଲା ସମାଜର ସଂସ୍କାର, ତତ୍କାଳୀନ ସମାଜରେ ଚାଲିଥିବା ଘୂଣ୍ୟ ଚିନ୍ତାଧାରାକୁ ଦୂର କରି ସମସ୍ତଙ୍କୁ ଏକତ୍ରିତ କରିବା ସେମାନଙ୍କର ଥିଲା ମୁଖ୍ୟ ଲକ୍ଷ୍ୟ।